जय जोहार, जय श्री राम संगवारी हो। हमर ब्लॉग वीडियो में आप सब झन के स्वागत हे। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के पहला त्योहार हरेली के आप सबो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ संगवारी हो, हमन ह अभी चीला बनाथन। माँ चीला बनाथे मोर से तो ए दे अइसने बनिस हे। अरे बाबा! नहीं लहुटिस, पहली बार बनात रहेंव मैं वैसे। अउ मोरो पहला त्योहार हे, मतलब इहाँ शादी के बाद। ए माँ बनात मस्त। संगवारी हो, हमर ए चीला हा बन गे हे। अउ रोटी रांधे के बाकी। त संगवारी हो, हमन आज खट्टा सब्जी बनाहन इड़हर। मैं सुने हों कि परंपरा हे, मतलब इड़हर सब्जी बनाए के, अउ हमर गांव में सब घर बनाथे, काबर कि हमर घर ले मही लेगी सब झन। ये दे मस्त। अउ अभी हमन बड़ा बनाबो, भजिया बनाबो, पहली पूजा कर लेथन। अउ ओती पापा पूजा के तैयारी घलो कर दे, चलो देखा। त संगवारी हो, ए पूजा पाठ के मस्त तैयारी हो गे हे। अउ पापा घलो तैयार हो गे, नहा खोर के सब झन हो गे। छोटू बाँचे हे, अउ ए दे ओकर भाई बाँचे हे। अउ हमर दादा सुबे कन के नहा के तैयार हो गे हे, बैठे हे। हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? संगवारी हो, ए दे हमर दादा हा सुबे ले मस्त नहा खोर के बैठे बेचारा हा, अउ पापा हा वो साइड पूजा के तैयारी करत हे। ए दे मस्त पूजा पाठ के तैयारी चलत हे। क्या बोला तूने? त संगवारी हो, मैं अभी पीसत हूँ दार। वो अलग ही लेवल का बंदा था। काबर आज तुलसी मन हा रोटी पीठा बनाही। त संगवारी हो, फाइनली हमर दार ए दे पिसा गे हे। लाद जी, देखा, ए दे, अब हमन हा ए मन ला मिला चल बने। हाँ, दार पिसा गे हवे दे। एमा प्याज अउ एमन कटा हे, त कतना कन ला डारूं जी? एमा सबो ला डारूं यार? मत डाल। आधा ला। आधा ला डार दो। आधा भजिया बर हे। आधा भजिया बर हे संगवारी हो, भजिया तक बनाही हमन ह। यही ते बनाबे ते। तू तो गया बेटे। मैं नहीं बनाओं। ते नहीं बना? एती मीठा लीम हे, मीठा लीम। होत गे मीठा लीम। धनिया हे, धनिया। तब यही में भी डालो का? सबो मत का। हाँ, अतना कन ना, बड़ा कन हे। चल। एला सानो आप। अब कन। संगवारी हो। हाँ। तो संगवारी हो, अभी ये दबे में डाल रहे हो प्याज व्याज, मीठा लीमू। खड़ा धनिया कहाँ हे यहाँ? अब एला वो चबाथे त मस्त लागथे। हमर वीडियो में बने रहो संगवारी हो। देखो, अउ साइड पापा पूजा करत हे। अउ छोटू नहा के आ गे। त संगवारी हो, फाइनली हमर अब पूजा पाठ कर डरे हे पापा ह। अब चीला वीला चढ़ावत हे, काबर आज चीला के मेन त्योहार हे। चीला चढ़ाथे अउ चाउर पिसान ला घोर के चढ़ाथे। अब ए दे माँ तुलसी अउ पापा मन ह अभी अब आरती के तैयारी करत हे। त संगवारी हो, ए दे अभी छोटू तको मस्त पूजा पाठ करत हे, अउ मैं हा संगवारी हो, मैं नहीं कर सकत हूँ, मगर करहूँ पूजा पाठ मैं हा लास्ट में। संगवारी हो, हमन गे रहेन गौठान, हमर गाय मन ल मस्त आज के दिन गेहूं आटा के लोंदी खवाथे, त उहाँ गे रहेन त लाइस हे। आप मन भी इसने लात होहू, एला का कथे आप मन बताहू। अबे छोटू ओला छीलत हे, ओला बांधथे का? हाँ, हाँ, संगवारी हो, एकर अंदर में देख निकलथे, ओला बांधथे भी धागा असन। संगवारी हो, आज हरेली तिहार हे, त एदे हरेली तिहार के मन मेन हे हरे दवाई जड़ी बूटी, ए कांदा हरे, अउ प्याज हरे, उसन के हमन ह, चरवाहा मन ह लाथे, जाके तेला हमन गे रहेन लाहन, तब दिस हे हमन ला। त संगवारी हो, अभी एदे तुलसी ह चालू कर दिस रोटी पीठा बनाए के, मस्त बड़ा डालत हे। आप मन का का रोटी बनात हो संगवारी हो, कमेंट करके बताहू ना जी। हाँ। अब्बड़ गर्मी हे संगवारी हो अभी। त संगवारी हो, फाइनली ये तो हमर बड़ा बनात हे तुलसी ते बन गे हे। अउ ये अभी अब भजिया डालही, हमर वीडियो में बने रहो संगवारी हो। त त संगवारी हो, हमर रोटी पीठा मन सब बन गे अउ खवा सिरा घलो गे, दिन भर बाचे हे। अब एला निकाल लेथंव। बन गे संगवारी हो, इसने वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करू संगवारी हो, अउ कमेंट करे बर झन भूला। संगवारी हो, हमन हा हरेली तिहार वाला गाना काली 10 बजे तक शूटिंग कर यूट्यूब में अपलोड हो गे हे, त लाइक करे बर झन भुलाहू अउ कमेंट अउ शेयर घलो करू। जय जोहार, जय श्री राम संगवारी हो।